नारदी विधा एगो विधा है भोजपुरी के गीत के। हाँ जी। बीराहा जना में लोहा के कड़ताल बाजेला बाजेला। विदेशिया हाँ जौन छपरे सिवान से उत्पत्ति है भिखारी ठाकुर के। हाँ जी। लोकगीत हाँ जौन महेंद्र मिश्र जी उत्पत्ति कैलन। हाँ गोड़ाऊ हाँ पखाऊ हाँ ये हमने के 6 गो विधा हो। हाँ जी। जना में गोड़ाऊ विधा हो हाँ हाँ एमे हुरुका बाजेला बाजेला। आ ये बाजा ऐसन हो हाँ जे छवाई दुनू हाँ आ बाजी एके ओर से। एके आ बाजी आगा से हाँ आ माइक लगी पाछा से। अच्छा बजावे ला लोग के ना ना बजावे के लोग बाहरी लोग हुरुका के बजावा के पाछा से। हाँ जी हाँ जी। ये बजावे ला जकर बजावे वाला से बजावे देखा तो ठोका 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 वाह वाह यहाँ डूब के- हाथ हाथ खिलल की चुनरिया दिया अरे लाल रंग तरिया हो सवरिया रे डोले सवरिया रे डोले देखनी है तो बघवा बैठल बा बजरिया हो सवरिया रे डोले बघवा बैठल बा बजरिया हो सवरिया रे डोले हम तनी मन ठुमका लगौनी है ना हाँ तो एक दिन सलाह से हमरा से कहे लगल हाँ और भैया कुंवर भाई ये भाई जब तुम ठुमका लगावे हाँ हाँ तो हमरो नाची नाच के मन कर ले जे कूद कूद नचे हाँ। कुदुक कुदुक के बाकी भगवान जी गोड़े ना दिहल हाँ तबो हम काठ के कुर्सी मांग लिहिले हाँ ओपो हारमोनियम ध लिहिले हाँ अपन श्रद्धा पूरा लिहिले कैसे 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 पुरावे लो तो बतावे ला कि बंखवा बैठल माननीय मनोरंजन सिंह जी जे पैक्स के अध्यक्ष बानी और राजीव मुखिया जी जे दोबारा मुखिया बनल बानी प्रदीप बाबू दरबार के माध्यम से पुरस्कार आई बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन बा देखी कह रही हो तो हम कहनी जे अभियंता भाई ए हतना तारा श्रद्धा बा मन में गोड़ नहीं खंदे ले नारायण जी हाँ तब वो नाच ले तारो हाँ जा जा अगली बेर हाँ चौपाया हो जेबो चौपाया सुध मोरजोर के 4 गो गोड़ होई हाँ बाकी चौपाया में तू का बनबो हाँ ये हम ना बताए हाँ तू अपने चूज कर ली हाँ गिरगिट बनबो हाँ कि बिचकुतिया बनबो हाँ कि ओटनी बनबो हाँ किछु छुनर बनबा तू अपने चूज कर ली देखी तो एक हाला मुखिया केहू बन जाए सुतला में कोठा पर केहू चढ़ जाला चढ़ जाला दोबारा बनला के माने हाँ जगा के चढ़ल बड़ा हाँ जी दोबारा यानी कर्म से दोबारा लोग चुनाव जीते हाँ गलती ना नु ना महाराज तो मुखिया जी के धन्यवाद माता रानी साक्षात रहो घर में वास करी हाँ जी बबुआ बचवा लोग पढ़ लिख के IAS IPS बनस हाँ इंजीनियर मत बनस हाँ कबो ना इंजीनियर
इंजीनियरिंग में बड़ा दुख बे जी जी फुल हम फुल देखत न बने हाँ घर से की नौकरी छोड़ दे अरे महाराज शहर के रोड में रहबो हाँ तो एस्टिमेट बनवाई है सा हाँ हतना पीछ देबो के हतनी दिए है सा हाँ आ तहरे चेकिंग करे के बाद हाँ पकड़ब तू हाँ आ ढेर बोलबो तो ठेकेदारवा गोलियों मारवा दे हाँ जी अब ठीक इंजीनियर से तकलीफ में दुनिया में केहू बानी केहू बानी। काहे से कि हमनी के बानी जाओ लाइन में हाँ जी घर से नौकरी छोड़ल तू अरे महाराज ईटा देखी तो माननीय मुखिया श्री बबुआ जी के बहन बाड़ी 500 रुपए भेजवली माता रानी वहां पर साक्षात कृपा करी पूरे परिवार के कल्याण करी शंख चक्र गदा अरे तेजा तलवरिया हो चवरिया रे डोले असभे अंगुरी में उतरिया हो चवरिया रे डोले श्री माननीय बाबू मनमोहन सिंह जी देवापुर के माध्यम से पुरस्कार आई हमारा तरफ से बार बार प्रणाम हाँ जी हार्दिक अभिनंदन शुभकामना तोहरों के मिली मेले मेले हम खाता नहीं पाती पर बैठल बानी तो पगड़ी कर पहले तो पगुरी मॉल अब हमारा जन्मदिन के वर्णन नहीं करते रहे कुंवर जी अपन जन्मदिन मनावे लो अतना लाइटिंग का जन्मोदिन में ना लगे साच कहता नहीं क्रिया खा के हमारा अपन जन्मदिन याद नहीं हाँ जी हमारा अपन जन्मदिन याद नहीं है जो हम कहिया जन्म ले ले हैं हाँ जी कौन दिन रहे कौन तिथि रहे कौन तारीख रहे हाँ जी बाकी इनका जन्मदिन में हम आए रहे बड़ी लाइट वो जो लाइट पूजा लाइट पर रहे बबुआ मीडिया वाला खाली आई खाली पत्रकार ले जुटे रहे हक हक कैसे लगल हो गया जी खाली पत्रकारे ले जुटे रहे हाय लाइट है ले। चैनल वाला लो ना पत्रकार अभियंता जी ये कैसा कैसा महसूस कर रहे हैं हाँ कैसे गोड़ टूट गया अभियंता जी कैसा महसूस कर रहे हैं कह लीजिए पैर से विकलांग हूँ मैं तो आज मैं दौड़ लगाता अपने जन्मदिन के ढेर सारी शुभकामना मनाने के लिए मैं पूरा स्पीड से और बात कि अढ़ाउल के फुलावा हाथ में तेरा फुलावा हो चवरिया रे डोले करिया मारवा